ये सखी सैया बाड़े biharmasti.in भसुजी ना की ना तारे साड़ी दिल्ली से ना देवर उधैले गाड़ी भसुजी ना की ना तारे साड़ी दिल्ली से ना देवर उधैले गाड़ी तो कैसे कोसी हम भरब हो सखी सैया बाड़े अरब हो कैसे करब छठ परब हो ये सखी सैया बाड़े अरब हो कैसे करब हम परब हो ननद साथ नहीं देले हो ठेकुआ पूरी न बेले हो सासू जी चुपचाप बैठल बाड़ी बानी हम परल अकेले हो ननद साथ नहीं देले हो ठेकुआ पूरी न बेले हो सासू जी चुपचाप बैठल बाड़ी बानी हम परल अकेले हो सैया से तो कहनी तेरे हाली जल्दी से टिकट कटाली सैया से तो कहनी तेरे हाली जल्दी से टिकट कटाली कहले कहल नहीं करब हो सैया बाड़े अरब हो कैसे करी छठ परब हो ये सखी सैया बाड़े अरब हो कैसे करी छठ परब हो biharmasti.in संघ के अइले राकेश हो और देवर अखिलेश हो सैया श्याम देहाती न अइले उठता दिल में कलेश हो संघ के अइले राकेश हो और देवर अखिलेश हो सैया श्याम देहाती नयले उठता दिल में कलेश हो बैठल बाड़े ससुर खिसिया के कैसे कहीं उनका से जाके बैठल बाड़े ससुर खिसिया के कैसे कहीं उनका से जाके सबर कहीं आल धरब हो सखी सैया बाड़े अरब हो कैसे करी छठ परब हो ये सखी सैया बाड़े अरब हो कैसे करी छठ परब हो biharmasti.in